जोहार। मेना लक्करदर नीम? कमेंट गुट्ठी एथरा लक्की रई का मला? कमेंट गुट्ठी एथरा लक्की रई। बस मेंदरा लक्की रई का मला? तेंगा भैरो। इन्ना क्लास नन्ना रई। निकिर एथरा लक्कनर का मला? जोहार। मेंदरा लगी? मेंदरी का मला? जोहार, जोहार। दिलीप उराँव, जोहार। जोहार होरमारिन। बस इदिन तेंगा चिके मेंदरा लक्की रई का मला? हेलो। थोड़ा सा एन एंग्है कनेक्शन बस एरोन होन। हुरमी चीज कोड़े रई का मला? मेंदरा लगी, चल लगी, बढ़िया, बढ़िया। मेंदरा लक्की रई? चेक मंजा केरा। लेकिन अन्ती बस इदिम बग्गे कत्था नन्दन कि नीम कमेंट नना। होले एंगा हुरमी अख़तारी काली का हाँ एन्दरा मना लक्की रई कि मल मना लक्की रई। तो जमा अंड़सका कुँड़ुख़ारिन होरमा बगारिन जोहार, मुजरा नन्दन, दव बाखदन, तो होरमा नीम अंड़सकर। इन्ना जे रई, इन्ना जेका टीप होचकन दा बरचकादन, हमा जिनु। तो इन्ना ता टीप रई दौले कुजरस गही टूड़का टीप। आद रई नीदी एकना। ई टीप गही टूड़ुस तलदस, हनी दौले कुजरस, ई टीप रई हनी मुन्ता पूंप झुम्पा नू, मुन्ता पूंप झुम्पा नू ई टीप रई, अरा ई दौले कुजरस गही जे जीवनी रई, अदिगी जुदा हनी वीडियो रई, अइय्या नू काला दरा एरा ओंगदर, अदिगी लिंक डिस्क्रिप्शन नू चिचका रओ। तो इन्ना जे कत्थास बाचकादस, ई टीप नू रई, आस नामे अदिन रई, नीदी एकना। नीदी मतलब मंजा केरा, एन्दरा हूँ संगे मला मन्ना। इदिन एन्ने लेखा दिम। तो आस एन्दरा बादस आस कि एकअम नलख नन्ना रई, एन्दरा की नन्ना रई, तो अइय्या नू होरमर गे संगे चाही। इदिन रई, अइय्या नू बग्गे से बग्गे जे नी, जे टीप रई, डंडी जे रई, आद जुड़ी गे पत्त नू रई। तो होरमर संगे बेद्दनर कि एंगा गे ओन्टा जोड़ी गे संगे ख़क्खरा काला, अदी संगे एन उज्जोन बिज्जोन अरा जे आर ढेर बग्गे नलख रई जे भर जिंदगी गे नलख रई, अदिन संगे ननोन। होरमर गे चिहुट इदिंग मनी। एकासे हूँ ओन्टांग के हूँ पेल्लारिन एरनर, रिझवारनर एरनर, दरार ती रिझरनर कानर, अरा बानर कि एन निंग्हा संगे उज्जोन, अरा ई भर जिंदगी रई निम्हा संगे बितबोन। एन्ने लेखा घोखो होरमर उइनर। होरमर गे लग्गी, कुक्कोर मना, चाहे कुकेर मना, पेल्लर मना, जोंख़र मना, होरमर गे जिया नू एन्ने लेखा घोख बरी। अरा एन्ने हूँ सर समाज भी कि भई निकिर नीदी मल रअना रई, निकिर ने निकिर गे जोड़ी पाती लगवाना चिअना रई, अरा संगेंग रओर दरा, आर उज्जोर बिज्जोर, अरा सर समाज ता, अरा ई दुनिया राजी ता जे नलख रई, जे रीत रई, अदिन नन्ते कालोर। एन्ने लेखा घोख रई। ते लेकिन अन्ते एरोत ई दौले कुजरस जे रअदस, आस निधि एकना नू एन्दरा कत्था बाचका रअदस। उज्जना गही ई निधि एकना नू, उज्जना गही ई निधि एकना नू एवंदा गहड़ी नीकिम हूँ काला ओंगो। कत्था बआ लगदस कि ई जे नम्है जे जिनगी रई, इया नू जे नमा गे पूरा जिनगी रई, के नमा उज्जना रई, इया नू होरमर निकिर निधि एकासे कालोर। निधि एकना गे पत्त नू मंजा केरा निकिर निधि एकासे, ओतख़ा एकासे रओर निकिर। ओरोत आलस मना चाहे ओरोत आली मना, निकिर हूँ संगे एकासे रओर। होरमर गही निकिम निकिर गही संगे चाही अरा होरमर संगे बेद्दनर, एन्ने लेखा कत्था इया नू रई। तो आस दिम बअदस कि ओरोत आलर अरा ओरोत आली जे रओर, अरा ए गहड़ी ओतख़ा रओर। तो इया नू दिम ईस कत्था बआ लगी उज्जना गही ई निधि एकना नू एवंदा गहड़ी निकिम हूँ काला ओंगोर। काला ओंगोर मतलब ए उल्ला उज्जा ओंगोर। ओन्टा फिल्म हूँ एरा लक्कन, अइय्या नू एन्ने लेखा रहचा कि जे भी के ओतख़ा निका एकसन मुचरनर कानर, ओतख़ा रअनर कानर एका टापू गुट्ठी नू, होले ओतख़ा रआ मल तुक्के, हुरमी चीज ख़क्खरी काला नू हूँ ओतख़ा रआ मल बेद्दनर, आर बेद्दनर तंग्है संगियारिन, तंग्है एड़पा आबोरिन, अरा तंग्है सर समाज आबोरिन। एक दिन कोड़े बढ़िया जगह नौकरी हूँ लग्गा काला, अन्नु आलर किर्रा दर बरआ बेद्दनर तंग्है एड़पा। त अदिन निकिन हूँ ओतख़ा रआ पोलनर अरा होरमर गे ओन्टा न ओन्टा संगे चाही। अगु बअदस, ख़ज्ज निसिक्का जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मेन्नी नू। ख़ज्ज निसिक्का जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू, एव बेड़ा बोलता ख़न्न ख़न्न एख़ा ओंगो। आस बअदस ख़ज्ज निसिक्का जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू, एव बेड़ा बोलता ख़न्न एख़ा ओंगो। एन्ने लेखा कत्था आस बआ लक्कदस। टूड़ुस बअदस कि ई जे रई, हन जिनगी जे रई, ख़ज्ज लेखा रई। ख़ज्ज निसिक्का जिया, ईद ख़ज्ज लेखा दी, ख़ज्ज गही कमचका हनी जिया जे रई, अरा ई एख़ जे रई, एख़ लेखा तुंगुल, एख़ एकासे मनी, नमा जे बिड़ना लग्गिया वाला नमा एख़ बनी, अन्ने लेखा दी नमा तुंगुल रई। आद इन्ना हनी बिड़ना कालो होले एख़ हूँ मुंजरो कालो, अन्ने लेखा दी नमा तुंगुल रई। अन्ने बाद ख़ज्ज निसिक्का जिया रई, एका बारी धसरो कालो निकिर हूँ मल अख़नर, एका बारी मुंजरो कालो इदिन निकिर हूँ मल अख़नर। अरा एख़ लेखा तुंगुल रई, तुंगुल रई, जरा सा एन्दरा एक हनी बिड़ना केरा, होले तुंगुल मुंजरा केरा, फिर तुंगुल बरओ तो तुंगुल हूँ ओन संगे, एंग्है संगे संगे मल रओ। ना एंग्है ई ख़ज्ज लेखा एंग्है जिया ओन ढेर उल्ला रआ ओंगी, ना ईद एंग्है तुंगुल रई, एंग्है संगे ढेर उल्ला रआ ओंगी। मने निकिर एंग्है संगे बग्गे गहड़ी मल रओ। एकासे अक्कुन नाम हनी एजरोत होले तुंगुल मुंजरी काली। अन्ने रई, आलर गे रई, हनी जिया जे रई, ख़ज्ज लेखा रई, एका बारी धसरो अरा मुंजरो कालो निकिर हूँ मल्ला। निकिर बरचका ना तो उज्जनुम रई कालोर, अन्ने लेखा हूँ मल्ला। एन्ने ईस बअदस हनी एव बेड़ा बोलता ख़न्न एख़ा ओंगो। ईस बअदस कि जे जिया जे रई, ई जिया गे एक गहड़ी ख़न्न एख़ा लग्गो, मंजा केरा कि एक गहड़ी अदिगे सालतारो जिया कोड़े लग्गो। अन्ने लेखा एकाद हूँ मल्ला कि भाई एन एकादिन एरा लक्कादन अरा हुरमी चीज दव दव रई होले एंगा गे कोड़े लग्गो, अन्ने लेखा ए उल्ला रओ, आद हूँ मल्ला अन्ने लेखा कि हुरमी उल्ला एंगा दव दव दिन लगते रओ, एन्ने लेखा एकलाइन की हूँ मना पोल्ला लगी। तो एन्ने लेखा एकास मनो अरा ए उल्ला रओ। बअदस आस, ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई, बिल्ली ऊख़ा, तीना डेब्बा, गड्डी डिप्पा, नीदी उज्जना मुन्दा एन्देर हूँ बल्ली। बअदस, ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। ख़ेख़ेल नू ई जिंदगी जे रई, धरती नू रई, निकिर उज्जनर बिज्जनर, होले निकिर हूँ ओन्टे लेखा उज्जना बिज्जना मल्ला। अरा ओन्टे लेखा ना आलर ख़क्खरनर, ना ओन्टे लेखा कत्था मनी, ना एन्दरा के हूँ मना ओंगी। तो एन्ने लेखा एकासे मनो? एकासे उज्जोर? एन्ने लेखा मला कि कोड़े लग्गा ले ते निदी हुरमी उल्ला कोड़े, कोड़े दिम रओ, एन्ने लेखा हूँ मला। दुखे रई तो दुखे हूँ बरी अरा काली बरी, अन्ने लेखा मला। सुखे एका बारी रई ते एका बारी दुखे रई। इदिन इदियस बादस कि से ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। अक्कुन एन्दरा के नना लक्कादन, नेला एन्दरा मनो कालो, नेकिर मला ख़नर, नेल बेंजा एन्दरा मनो कालो, इदिन हूँ मला ख़नर। ती इदी एकासे मंजा केरकी रई। इन्ना हनी दव दव खुशी मना लक्की रई, नेला दुखे गडर मनो कालो, नेला फिर चींख़ना मनो कालो, फिर नेला नालना बेचना मनो कालो, फिर नेल बेंजा तोकना मनो कालो, एन्ने लेखा रई। आद हूँ एका बारी एकाद बरो, इदिन हूँ निकिरा मला ख़ा लक्कनर। ख़ने ईस बादस ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। डहरे ओन्टा लेखा मल्ला। एका डहरे एका तीना मनो कालो, एका डेब्बा मनो कालो, इदिन हूँ निकिर मला ख़नर। अरा एन्दरा ख़क्खरो, काना काना पर लेखा ख़क्खरो। आ काते काते एका बारी हनी ख़ेख़ेल किय्या मइय्याँ मनी काली, अदिन हूँ मला ख़नर। डहरे नू काला का परता मइय्याँ अरगा लगे केरा, परता मइय्याँ अरगना ख़ोख़ा नू, फिर परता ती किय्या अत्ते केरा। फिर काला जो गेच्छा होले तीना मंजा केरा, फिर जो गेच्छा काला डेब्बा मंजा केरा, फिर ख़ाड़ ख़क्खरो कालो, फिर हनी मइय्याँ अरगो, फिर सीधे, सीधे, सीधे सोझा एन्ने लेखा मनी काली। तो अदिन इदियस बादस बिल्ली ऊख़ा तीना डेब्बा गड्डी डिप्पा नीदी उज्जना मुन्दा एन्देर हूँ बल्ली। ईस बआ लक्कादस ख़ेख़ेल बिल्ली जे रई, बिल्ली ऊख़ा मने एका बारी हूँ, यानी दुखे रई, ते एका बारी सुखे रई। तीना डेब्बा, एका बारी इतरा मनी काली नलख कभी, एका बारी अतरा मनी काली। निकिर हूँ मला ख़नर। गड्डी डिप्पा, एका बारी एकदम पूरा आलर गे जिया खुदखी काली, ते एका बारी लगी खूबे खुशी मनी काली। अन्ने लेखा दी, यान कत्था बस। नीदी उज्जना मुन्दा एन्दरन हूँ बल्ली। ई जे जिनगी रई, ई जिनगी नू एन्दरा हूँ, साफे साफे एन्दरा हूँ मल्ला। एन्दराम के एन्दरा के मनते रई। एन्दरा के एन्दरा के मनते रई जिनगी नू, एन्दरा के हूँ ओन्टे लेखा मल्ला। कि भाई देंगा दम नीदी मंडी ख़क्खरा केरकी आराम से ओना लक्कादन ख़ा लक्का एन्दरा मल्ला। लेकिन अन्ने लेखा हूँ कोड़े मल लग्गी। जिनगी जे मनी मंडी, नीदी मंडी संगे कोड़े मल लग्गी। मंडी संगे अमख़ी चाहिए, अरा दाली चाहिए, अरा जोक चटनी चाहिए। अन्ने लेखा, तब एकादे हनी ख़ड़ख़ा हूँ लग्गो, तो एकदम पूरा हनी तीनो हूँ, ख़ड़ख़ा लग्गो, तब बारी मोख़ोत, द्रव्य से हनी तीना मोख़ोत, अन्ने लेखा दिंगे ते। ते नीदी एन्दरा हूँ मल्ला, ते इदना अन्ने बाद जिनगी के कत्था नू बादस के नीदी उज्जना मुन्दा एन्दरा हूँ बल्ली, ओन्टे लेखा जिनगी रई दिंग मला, जिनगी नू कुछ न कुछ हमेशा मनतेंग रई। एन्दरा के, एन्दरा के मनते रई, ओन्टा के लेखा हूँ मल्ला। ई जिनगी के पत्त नू बादस, बहिरस बे पाड़ो बाना लेखा, बहिरस बे पाड़ोय बाना लेखा, अड्डा अरा बेड़ा दिम अदी गही डंडिन चाजा ओंगो। ईस बादस एन्ने लेखा जिनगी रई कि बहिरस बे पाड़ोस बाना लेखा। ईद जिनगी के पत्त नू बादस कि नेखा बेड़ा नू एन्दरा मनो, एकासे मनो, नेकिर हूँ मल ख़नर। एन्दरा के हूँ कत्था नेला गे ले बओन, तो आद अन्ने लेखा मनो दिंग ईद जरूरी हूँ मल्ला। दम एन्दरा के कत्थन बआ लक्कादन, बआ लक्कादन कि मेना लक्कन, अन्ने लेखा हूँ कत्था मल्ला। ख़ने दिंग ईस बादस कि बहिरस बे पाड़ो बाना लेखा। बहिरस गही जे बहिरस जे पाड़ोस, हनी बहिरस गही सन पाड़ना तो कोनो फायदा मल्ला। आस एन्दरा के डंडी पाड़ास गही तो कोनो फर्क पड़ारे दिंग मल्ला। अन्ने जिंदगी हूँ अन्ने लेखा रई। जिंदगी के लिए कुछो चीज बाना ओन्टा लेखा मल्ला। एन्दरा के कत्था बे कोनो फर्क मल पड़ारना बोरे। जे मन्ना रई आद मनो दिंग। अहने बहिरस सन ओक्का दा डंडी पाड़ा इन्दिंग कत्था दव दव डंडी पाड़ा आसे कोनो फर्क मल पड़ारी। जिंदगी के लिए अन्ने लेखा दिंग रई। अड्डा अरा बेड़ा दिम अदी गही डंडिन चाजा ओंगो। ई जिंदगी नू बादस इदिंग कत्था बाल के मुंजा बेड़ा नू बादस केरा एकासे अड्डा रओ अरा एकासे बेड़ा रओ अन्ने लेखा दिम कत्था मनी अरा अन्ने लेखा दिम निंगा डंडी चाजना मनी, मतलब मंजा केरा कि एकासे बेड़ा अरा एकासे हनी अड्डा मनो अन्ने लेखा कत्था नना अरा अन्ने लेखा दिम उज्जा। अरा बग्गे घोख अमा उइया कि नेला एन्दरा मन्ना बरी, नेला एन्दरा मला मन्ना बरी, नेला मलदव मन्ना बरी, तो इन्ना ती चीखना कोड़ना चा, नेला खुशी मन्ना बरी, होले इन्ना ती डेगा हेलरा। एन्ने लेखा हूँ कत्था मल्ला। बेड़ा एकासे हूँ रई, एकासे बेड़ा मनो, एकासे अड्डा मनो, अन्ने लेखा दिम कत्था नना, अन्ने लेखा दिम उज्जा। ई जिंदगी नू जे मन्ना बरी आद मनो दिम, अरा जिंदगी नू खुशी दुख तुले हुरमी चीज रई दिम, नीदी एन्दरा हूँ मल्ला, ओन्टे लेखा हूँ एन्दरा हूँ मल्ला। एन्नेम बादरा ई कत्थन मुंजा लगदस। ई नीदी एकना टीप इसन दिम मुंजरी काली। लगे अन्ती, इदेम बा कत्था, एकासे लग्गिया, दव लग्गिया, मलदव लग्गिया, कत्था ननके अरा तेंगते कालके। नेला ई 9:30 बजे, फिर पुना टीप ती ख़क्खरोत, आ गूटी दव बअदन।